my dear friends. We are the students of Arihant International School of Tijara, and we are going to represent an act on the topic "Save Girl Child and Let Her Study." In our society, the education of girl child is very important, but हमारे समाज में बेटियों के लिए शिक्षा बहुत आवश्यक है, लेकिन हमारे समाज के कुछ लोग बेटियों की शिक्षा को बिल्कुल भी अहमियत नहीं देते। लेकिन हमारा अरिहंत इंटरनेशनल स्कूल ने बेटियों की शिक्षा को काफ़ी महत्व देते हुए इस कार्यक्रम का आयोजन कराया है, तो कृपया आप इसका आनंद उठाएं। सुनो सुनो रे सुनो सुनो, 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 सुनो सुनो रे सुनो सुनो। साहिबान, मेहरबान, कदरदान, हिंदू, सिख हो या मुसलमान, और ये सारा जहान, आप सभी को हमेशा की तरह हमारा प्रणाम और सलाम। सुन लो एक कहानी, जिसमें ना कोई राजा था और ना कोई रानी। है ये कहानी बहुत पुरानी, पर है सबने जानी, पर फिर भी है अनजानी। सुनो सुनो रे सुनो सुनो, सुनो सुनो रे सुनो सुनो। दोस्तों, अब हम आपके सामने समाज कंटकों के दुर्व्यवहार को प्रस्तुत करने जा रहे हैं। प्लीज, प्लीज, मुझे मत मारो, मुझे मत मारो, मेरे पास पैसे नहीं हैं। प्लीज हमें छोड़ दो, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, प्लीज हमें मत मारो, प्लीज हमें मत मारो। समाज, हाँ, मैं हूँ समाज। तुम्हारा चेहरा, तुम्हारा आईना हूँ मैं। हाँ, वो मैं ही हूँ जो एक बच्ची को स्कूल जाने से रोकता हूँ। हाँ, वो मैं ही हूँ जो एक पत्नी और बेटी को बाहर जाने से रोकता हूँ। हाँ, वो मैं ही हूँ जो एक बेजुबान बच्ची को उसकी माँ की कोख में ही कत्ल कर देता हूँ। जी हाँ, ये वही समाज है जिसने इतनी हत्याएं की हैं। हाँ, हाँ, चौंकिए मत, ये हत्या ही तो है। हत्या हमारे सम्मान की, हत्या हमारे अभिमान की, हत्या उस सुनहरे भविष्य की जो हम अपने भारतवर्ष को दे सकते हैं। ये झुकी हुई नजरें बता रही हैं कि हम अपनी अंतरात्मा की आवाज नहीं सुन पा रहे हैं। आंखें तो उठा, नजरें तो मिला, कुछ हम भी सुनें, कुछ हमको बता, ये किसका लहू, ये कौन मरा? सुनो, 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 सुनो। दोस्तों, अब हम आपको बताएंगे कि हमारे समाज में लड़कियों के लिए शिक्षा कितनी आवश्यक है, पर हम समाज कंटकों के डर से और इन रूढ़िवादी परंपराओं की वजह से अपनी बेटियों को शिक्षा का अवसर प्रदान ही नहीं करते। माँ, माँ, मैं कॉलेज जा रहा हूँ, आते समय लेट हो जाएगा, बड़े कॉलेज में प्रवेश के लिए भी जाना है। ठीक है बेटा। माँ, हाँ बेटा। स्कूल जाना है, मेरा बैग दो। ले भाई, तेरा बैग। माँ, मैं लेट आऊंगा, मुझे खेलने भी जाना है। ठीक है बेटा। माँ, मुझे भी स्कूल जाना है। तुम क्या करोगी स्कूल जाकर? शादी के बाद घर ही संभालना, अभी से ही सीख लो। नहीं माँ, मुझे भी स्कूल जाना है। क्या तुम अपने भाई की बराबरी कर सकती हो? क्या तुम उनकी जितनी मेहनत कर सकती हो? हाँ माँ, क्यों नहीं, हम भी मेहनत कर सकते हैं। नमस्ते जी, नमस्ते। नमस्ते मैडम जी। मैं आपके छोटे बेटे की शिकायत लाई हूँ, उसके सभी विषयों में नंबर कम आए हैं। अच्छा, मैं उसके पिताजी से कहूंगी, वही उसको पढ़ाते हैं। अरे बच्चे, यहाँ घर का काम क्यों कर रही है? इन्हें विद्यालय क्यों नहीं भेजा? क्या करेंगी ये पढ़कर? बड़ी को 11वीं, छोटी को नौवीं तथा तीसरी को चौथी तक पढ़ाया है। उन्हें तो नौवीं, 11वीं बेकार ही कराई। कमा कर तो बेटा ही देगा। दादाजी, हर चीज फायदे के लिए नहीं होती, क्योंकि कुछ नुकसान भी नहीं है, क्योंकि सरकार निशुल्क शिक्षा और पढ़ाई के लिए लैपटॉप और साइकिल भी फ्री देते हैं। अच्छा, मुफ्त में साइकिल और लैपटॉप मिलेंगे? जी हाँ। अरे बहुरानी, कल से ही स्कूल भेजो इन्हें। हाँ, हाँ बाबूजी, कल से ही भेजूंगी। देखा बच्चों, तुम्हारे दादाजी ने मुफ्त में साइकिल और लैपटॉप के लालच में तुम्हारे आगे पढ़ाई करने का अवसर तो मिला, पर खूब मन लगा कर पढ़ना। हाँ, हाँ माँ, आप चिंता मत करो, हम खूब मन लगा कर पढ़ेंगे। ठीक है बेटा। B for ball. C for cat. जैसा कि आप सभी ने देखा, सर्व शिक्षा अभियान की मदद से कैसे इस परिवार की बेटियों के लिए भी शिक्षा प्रारंभ हुई है। D for dog. E for elephant. आज इस परिवार की लड़कियों ने 10वीं तथा 12वीं की कक्षा में अव्वल आकर प्रदेश में अपने गांव का नाम रोशन किया है। बच्चों, आज मुझे बताते हुए बहुत खुशी हो रही है कि हमारे विद्यालय की दो बालिकाएं 12वीं कक्षा में प्रदेश में अव्वल आई हैं। इसी खुशी के उपलक्ष्य पर शिक्षा मंत्री हमारे बीच आ रहे हैं। तालियों से उनका स्वागत करें। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। सर्वप्रथम मैं इन दोनों बच्चियों को हार्दिक बधाई देता हूँ। इन्होंने प्रदेश में अव्वल आकर अपने गांव और अपने परिवार का नाम रोशन किया है। लो बच्चों। धन्यवाद मंत्री जी। हाँ बेटा। माँ, मुझे शिक्षा मंत्री जी से इनाम मिला है, क्योंकि मैं 12वीं कक्षा में प्रदेश में अव्वल आई हूँ। हाँ, हाँ बेटा, मुझे तुम पर गर्व है। अरे बाला मौसी, बधाई हो, बधाई। आपकी बड़ी बेटी ने प्रदेश में गांव का नाम रोशन कर दिया। हाँ जी, आपको भी बधाई हो। मैं आपकी बड़ी बेटी के लिए रिश्ता लाई हूँ। लड़का बहुत कमाता है, कोई मांग भी नहीं है, उनकी जो बन सके दे देना। वो सब तो ठीक है, पहले तो बताओ लड़का पढ़ा लिखा कितना है? पढ़ा लिखा तो आठ ही, लेकिन कमाता बहुत है। माफ करना बहन जी, इतने कम पढ़े लिखे से मुझे अपनी बेटी की शादी नहीं करानी। बड़ी बेटी क्या बोला है, तुम्हारे तो हाव भाव ही चढ़ गए। कान पकड़े, आगे से तुम्हारे घर पर रिश्ता लेकर आई हूँ। ठीक है बहन जी। दादाजी, दादाजी, क्या हुआ आपको? दादाजी, क्या हुआ आपको? दादाजी, क्या हो गया? दादाजी, क्या हुआ? देखो बच्चों, तुम्हारे दादाजी को क्या हो गया? बाबूजी, उठिए। क्या हुआ? अरे जल्दी तू बड़े भाई को फोन कर। हाँ माँ, मैं भी बुलाती हूँ। जल्दी फोन कर। हेलो। हाँ। हेलो भाई, जल्दी आ जा, दादाजी की तबीयत खराब हो रही है। मैं नहीं आ सकता, मैं मीटिंग में व्यस्त हूँ, तू छोटे को फोन मिला ले। माँ, बड़े भाई ने तो फोन ही काट दिया। जल्दी तू छोटे को फोन कर। हाँ माँ, मैं भी करती हूँ। हेलो। बाबूजी, हेलो। उठिए। हेलो भाई, जल्दी आ जा, दादाजी की तबीयत खराब हो रही है। पर मैं कैसे आ सकता हूँ, मेरी तो परीक्षा चल रही है। माँ, छोटे भाई ने भी फोन काट लिया। जल्दी तू डॉक्टर साहब जी को बुला कर ला। हाँ, मैं भी बुलाती हूँ। माँ, मैं दादाजी को जीभ के नीचे रखने वाली गोली दे देती हूँ, जिससे उनकी स्थिति ज्यादा बिगड़ेगी नहीं। ठीक है बेटा, जल्दी ला। बाबूजी, उठिए। दादाजी, मुंह खोलिए। दादाजी, लीजिए दवाई। डॉक्टर, आइए, देखना दादाजी को क्या हो गया। साहब जी, क्या हो गया? अरे, इनको दिल का दौरा पड़ा है और चिंता कोई बात नहीं है। जो आपकी बेटियों ने इनकी दिल को दबाए रखा है और जो जीभ के नीचे जो दवाई रखी है, इनकी वजह से इनकी ज्यादा तबीयत नहीं बिगड़ी है, पर इलाज के लिए शहर तो ले जाना पड़ेगा। हाँ, हाँ, डॉक्टर साहब जी, मेरा बड़ा बेटा शहर में है, उसको भी फोन करती हूँ। हेलो बेटा। हाँ माँ। अरे, तेरे दादा जी को दिल का दौरा पड़ा है, जल्दी आ जा। मैं नहीं आ सकता, मैं मीटिंग में व्यस्त हूँ, बाद में बात करूँगा। Hello, hello. अरे, इस कमबख्त ने भी फोन काट दिया। माँ, छोटे को फोन कर लो। हेलो बेटा। हेलो। अरे, तेरे दादा जी को दिल का दौरा पड़ा है, जल्दी आ जा। पर माँ, मेरी तो परीक्षा के आखिरी दिन चल रहे हैं। अरे, इस पागल ने भी फोन काट दिया। माँ, आप चिंता मत करो, दादाजी को हम शहर लेके जाएंगे, उनकी स्थिति ज्यादा बिगड़ेगी नहीं। हाँ, उठिए दादाजी, उठिए दादाजी, उठिए दादाजी, उठिए। देख लिया दोस्तों, जिन बेटों को पढ़ाने के लिए इन्होंने अपना सब कुछ दांव पे लगा दिया, उन्हीं बेटों ने इन्हें ठुकरा दिया, और जिन बेटियों को ये पढ़ाना ही नहीं चाहते थे, उन्हीं बेटियों ने इनकी जान बचाई है। अरे बाला मौसी, खुशखबरी है, खुशखबरी। अरे कैसी खुशखबरी, जरा हमसे बताओ। याद है आपको, आपकी बड़ी बेटी 12वीं कक्षा में अव्वल आई थी? हाँ, हाँ, हमें खूब याद है। इसलिए सरकार ने उसे छात्रवृत्ति देने की घोषणा की है, जिसके अंतर्गत वे अपने आगे की पढ़ाई जारी रख सकते हैं। इसके अलावा किसी व्यावसायिक पाठ्यक्रम से अपना भविष्य बना सकती है। ठीक है बहन जी। माँ, मुझे आईएएस ऑफिसर बनना है और मुझे अपनी आगे की पढ़ाई भी पूरी करनी है। माँ, मुझे भी पढ़ाई का शौक है। माँ, मुझे अपना व्यवसाय खोलना है ताकि मैं इस घर की आर्थिक स्थिति सुधार सकूं। ठीक है बच्चों, जे तुम्हारी यही इच्छा है तो मैं कौन होती हूँ तुम्हें रोकने वाली? वैसे सरकार तुम्हारा साथ दे ही रही है। मैं तुम्हारा सपना करने के लिए मैं तुम्हें पढ़ाऊंगी। देखा दोस्तों, आज इनका बेटा निकम्मा हो गया है। हेलो, 2 मिनट, सिर्फ 2 मिनट। गुरुजी से निवेदन है कि जल्दी कराएं, क्योंकि देखा दोस्तों, ये बहुत बड़ी समस्या हो जाएगी। गया है। पर जिन बेटियों को हम नहीं पढ़ाते, वही आगे बढ़ के हमारा साथ देती है। तो आज हम सब मिलकर संकल्प लेते हैं। संकल्प लेते हैं, संकल्प लेते हैं। बेटियों को समान अधिकार देंगे। अधिकार देंगे, अधिकार देंगे। बेटियों को समान अवसर देंगे। अवसर देंगे, अवसर देंगे। उन्हें आगे बढ़ने के लिए प्रेरित करेंगे। प्रेरित।